अस्सलाम वालेकुम मालूम तिबेफुना हमें मिवगतु गेनसम मिदनी मुदकतुल मुदीगा वरवे सुफार वक्त कोला कायदमु अहमद रिजवान पेफना हम मिवगतु मे बद्द कोल्ले मुदकतुल मुलेगा सरकारन तरह के कोफवा एयरपोर्ट हुलुमटका बावा हास रस्मियात के लाइव कवरेज तिबेफुना हमें वगतु गेनसन मटका मुले एयरपोर्ट हुलुमगे रस्मियात शरफर कोदवा में एयरपोर्ट रस्मी कोंगुलवा देवानी दिवेराज के इज्जत रसूल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइस मिहार में अमन फान दातुर कुरवे गांव में एयरलाइन मोलियन के फ्लाइट मुले एयरपोर्ट के रनवे जसा फपुड़ा वक्त कोले के तेरेगा रसूल जमहूरिया फ्लाइट फाबा वडागने मायकेगा अमन फान मरहबा देनोम गे कंकंग मिल सरहदुगा फेशिगेन दान मेदुगे में रस्मियात कौन कुरे समफाह क्वालिफाइंग एयरपोर्ट रस्मी कोंगुलु वादेवानी रसूल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइस अमन फान गारे होगा में रस्मियात का दाउतुगे वजीरुना कुंफणतहुगे वेरिंग अंबार वडागनवा में हारुति बेफनती फेन वडागनवनी दुहराज्य के इज्जत रसूल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइस मुले एयरपोर्ट फाबा वडागनो मायकेगा अमन फाना मरहबा देनेमुगे कंकंग फिश गंदा मंजर मरहबा देनेमुगे कंकम फहो कुड़ा वक्त कोले के तेरेगा एयरपोर्ट हुलुमट का बाबा रस्मी जलसा फिश गंदान में जलसागा इमारा कुरमा पिनारा गदर कमा बे वजीर को वाहफुल देखे उन्नाना दिया कि हम एयरपोर्ट रस्मी को हुलुवा एयरपोर्ट गुड़े खास प्रेजेंटेशन में रस्मियात के तेरे दाखल वेगनान एफ रसूल जमहूरिया के वाहफुल देखे अधि हम यह कि रईतुंगे मजली हुगे नैब रईस के वाहफुल देखे में सोनान मीगे तुरा रसूल जमहूरिया के मी दातुरफुलुगे तेरे by muhim ehen kankam wes kure gendiyuma ham jifa beve gotun airport ulum de rasmiyata faho emenik fan नाला फुशी काउंसिल आंगनु के तरह मसके कुरा कमिटी या दातुर फुल के तरह बद्दल करे मम्मी वानी हम चीफा मीगे तुरा मूली काउंसिल आंगनु के तरह मसके कुरा कमिटी या रसूल जमहूरिया के मी दातुर फुल के तरह बद्दल करे मम्मी वानी हम चीफा मीगे तुरा मूली नाला फुशी कोसवे के अमली मसके फटवा दे मुमा अधे हम या के 1 मिलियन गस मस्टो के तरह मूली एयरपोर्ट का गसिंदुम के प्रोग्राम रस्मी को रसूल जमहूरिया फटवा दे वन अदे कैगणक अंग आहंग मीहुंगा आबादी अंगुना मी अतळुगा मीहुंदिरुले आर रंगोनेरो मी अतळ अलमण मी फाहकुलन राज्यगा मीउत एयरपोर्ट मीगे कुरें गायम कुरे फडने मदु अतळतोगे तेरे इन अतळुगा गोतुगा मी अतळुगा अदे मी सरहदुगा एयरपोर्ट गायमेगे दिमकि मी सरहदुगा दिरुले रईतुं एत जमानत के बंदे हम देखे मुंदे हुफेने
ඒකමුග හකීගේ කුල මෙයදු ජෙහිගෙන් දාරු මේ අතොළ හස්කො මුලේ අදී මුලිය කාරේග මෙහෙමන රඩසුග දිරුලේ ෆරාත්තකවස් ಜುಮ್ಲಾ ಗೊತ್ತೇಗಮ ಎತ್ತಿಸೋದಿ ಗೊತ್ತುನ ಉಮ್ರಾನಿ ಗೊತ್ತುಮ ಸಮಲಿ ಬಿಗಂದಾವರ ಪೊಡು ಕುರಿಯರ್ ಮೆಗೆ ಗೊತ್ತುಗ ಮಿ ಸರ್ಹತುಗ ದಿರುಳೆ ರೈತುಂ ಸ್ಪಾಹಕ ಕುರೆ ರೈಸ ಜಂಹೂರಿಯ ಮರ್ಖಬಾ ದೆಣ್ಣು ಮಟ್ಟಕ ಅಳ್ಮೆಣಗಮ ಮಿ ಸರ್ಹದ ಬಲಾಲಾರ್ ಮಿ ಫಾಕ್ರನ್ ವರಕಿನ ಅದಕ್ಕೆ ರೈತುಂ ಸಮ ಇಮಟ್ ಪಾಣ ಸಲಾಂ ಕುರೋ ಮಟ್ಟಕ ಕಿಯೋ ಹದಾಫುವಾ ಮಂಜರ್ ಮರ್ಹಬಾ ದೆಣ್ಣುಮ್ಗೆ ಕಾಂಕಮ ಫಹು ಮಕುಡ ಉತ್ಕೊಳೆಗೆ ತೆರೆಗ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಹುಳು ಮಟ್ಟಕ बाबा हास रस्मियात कुरियता सरहद रैसु जमहूरिया वडागणो माइकीगा मे रस्मियात फिश गेंदाण वगुतो उनको मसर कामत बेफना हिसाब मोली एयरपोर्ट के तरके कुरमुगे मास्टुआ के सरकार एमटीसी से हवा को गन कुरे केंदिया खास मास्टुआ में मास्टुगे तेरे में ज़मानी खिदमत तका को मेद एयरपोर्ट रस्मी को हुलो गेंदार एयरपोर्ट टेस्ट फ्लाइट जसाफ मणि मिदिया अप्रैल मुगे फन सर्विस वणदो आदि मिमहुगे तेरेगा सरकार को फरातुन रीजनल एयरपोर्ट्स के फरातुन हम कमर्शियल उदुहन तक एयरपोर्ट हुलो आलू माकेगा आगामी एयरलाइन मोदिवेन मिवणी हम में एयरपोर्ट दर्शुत फेशुमुगे शौक वेलकम फाल को एक मिनट का वांजे तैयारी वेफा मेदो रस्मी को एयरपोर्ट हुलो के दार में एयरपोर्ट का में एयरपोर्ट के हुन वस्फा कुलेंगे तेरेगे उदुहन तक खास को डोमेस्टिक दत्तु तक खास कुरेगे सरकार तरह को फवा एयरपोर्ट है तो ज़माने टर्मिनल अधे हमें आए कि एंहास 200 मीटर के दिगु 30 मीटर फुला रनवे में एयरपोर्ट का मिवनी गायम कोफ मेगे तुरा एयरपोर्ट को बेणुमाने हुरिहा एनी वसीलत वस मेगे तरेगा पैसेंजर टर्मिनल कंट्रोल टावर आदि एनोमे समय एयरपोर्ट के ऑपरेशन तक कुरे के इंदुमंट का बेणुवा ज़माने आला तक वसीलत गायम कुरे फवाकं अमर हम फाह कोलम मोले मास्टो बलालार में देहास 21 मनाहरो एमटीसी से हवा कोकेंग फिश मास्टो है मिहार में मसकेत निमाला ऑपरेशन रस्मी को मेदो में हिटमेट रस्मी को फिश के दियो माय के हम गांव में आइलैंड के दातुरता में एयरपोर्ट में मोह गए तेरेगा वस मा फिश के दाकान हम फाह कोलम आदे 200 मिलियन अवरेगिन रुपया खर्च कोकेंग कुरिया केंद्र में मास्टो कुरिया के मुस्फा अवा में वाणी आप में मोली एयरपोर्ट में तरक्की कोफ में वाणी मेरे शुगर में कोरिंग ही काफ वा बीमोंग एक आगन का 40 सेक्टर के बीमेंग एगेम बायका आदि इतुरा रनवे में मैंने सरहतों इतुरो के आगन का सादा वर्कंग हेक्टर के बिंग ही कैकिंग का अनहोम फाह कोलम रैसो जमहूरिया दातुरु कुरवे फ्लाइट एयरपोर्ट जस्मा के गवर्नमेंट फाना मरहबा देर नोमट का हम में सरहत में वरकीन आदत के आम रईतों हम वफाकरण हम फाह कोलंगदी में उफार हफ्ला फाह का कुरमट्टा का हम में एयरपोर्ट हिमेने सरहतुस वर प्रोडक्ट मजीना तर कुरे फवाकरण हम फाह कोलंगाओ में कुलतकों खास कों हम मुले एयरपोर्ट सरहद टर्मिनल में हिमेने सरहद हम वर प्रोडक्ट जीना तर को फवाकरण हम फाह कोलंग
أمنا ميوت هم أفينيجا مدني رئيس الجمهورية مرحبا درنيو مرتكا سلام كرو ما يابورت صراحة و رأيتنا هم من فان سلام كرو مغندا ومنصر من فان غاري هوغا داوتوغا وزيرو كونفنتا هوغا ويرين أدي هم هم رأيتوغا ماجلي هوغا أنا برايس بس مي رسمياتوغا بار ودا غنوا كرون هم فاهل كولا देवण कुरें समफाह कोले मुले एयरपोर्ट तरक्की कोफ मिवणी मीगे कुरें अरशुरु तेकुणु फरातुं हिकाफा 40 हेक्टर के बीमो बायका रनवे वाशागें इतुर 7 हेक्टर के बींग हिक्कागें कान मफाह कोलं डोमेस्टिक उदुं तकं हासा में एयरपोर्ट के हास 200 मीटर दिगो आदि 30 मीटर फुला रनवे मिवणी कायम कोफा हम वारा फाहुगे डिजाइन का जमाने कॉन्सेप्ट का में एयरपोर्ट के टर्मिनल हम तरक्की को फवायर మేము అతడుగా మీదకి హమవర తారీఖి దువహెಗೆ ಗೊತ್ತುಗ ಮಿ ಅತಳುಗೆ ರೈತು ಫಾಹ ಕುರಾಣ ದುವಹೆ ಹಾಸ್ಕೊ ಇತಕ್ಕೆ ಜಮಾನ್ ತಕ್ಕೆ ವಂದೆ ಏರ್ಪೋರ್ಟ್ಗೆ ಉಮ್ಮೀದು ಗತಿ ಬೆ ರೈತುನ ಏಕಮ್ಗೆ ಹುವಫೆಣುಗ ಹಕೀಕಿ ಕೂಲ ಮೆಲ್ಚೆಗೆ ದಾರ ಮಿ ಹಮ ಮುಳಿ ಅತಳವೆಸ್ ಲಿಬೆಗೆಂದ ಅವರ ಫಹುರ್ವೆ ಕಾಮಯಾಬಿಯಗೆ ಗೊತ್ತುಗಾದೆ ಅತಾರಿ ಗೊತ್ತು ಹಮ ಫಾಹ ಕೊಲ್ಲೆವೇನೆ ದುವಹೆಗೆ ಗೊತ್ತುಗ ಮಿ ಅತಳುಗೆ ರೈತು ಮೆ ಸಮ ಫಾಹ ಕುರಾಕಣ ಫಾಹ ಕೊಲ್ಲ एयरपोर्ट हुड़ुमटका मि बाबा रस्मियात बलालार सम मि रस्मियातुगा मि राशुगे अदि मि तोड़ निस्बवा हम वरकिनाते के आम रईतुमस बैरवा कण हम फाह कोल मि हरमणी मि रस्मियात शरफ को देवमटका अदि राजे के इज्जत रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज अमुले एयरपोर्ट वडागन फ एयरपोर्ट हुड़ुमा बाबा रस्मियात मि कुरिया दणी टर्मिनल तेरेगा कारण हम फाह कोल्लंगे गोतों कुड़ वक्त पड़ेगा तेरेगा मी रस्मियात सम रस्मी को फिश गंदान मी रस्मियात कुरगत का बलालार मी रस्मियात के तेरेगा इमारा कुरमा आगे दरवर कमा बिनारा बेहे वजीर को वाक देखे उन्नान अदि हम याकीगा एयरपोर्ट मशरूआ गुड़े खास वीडियो प्रेजेंटेशन दक्कालान अदि गे इतुरंग हम मुली एयरपोर्ट कुड़ुम इफ्ताह कुरुम गे गोतों हास को इफ्ताह को देम गे इतुरंग हम एकम फाह कुरुम गे गोतों मुली रईतुंगे फरातुं रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ हासा हादानी फिलाइन एरुम मे रस्मियात के तेरे गन्नान अदि याकीगा हम फश मुस्फाह कुरपदें मे रस्मियात गे रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ वाह फुल देखे मेवणी हम जीफा मेगे तुरा रईतुंगा माजली होगा एंड प्राइस अदि दिगर दारागा मेंबर गा वाह फुल देखे वस ओन्नान मे रस्मियात फहो बैंग इतुरो हरकत वसमा एमन फान गा मे दातर फुल गे तेरे मेरा शुगा मे कुरिया गेंदु मेवणी हम जीफा लगतों एयरपोर्ट हुलुम गे रस्मियात फहो मी अतोड़ निस्बवा दे राशके काउंसिल आंगण के तरह के मसके कुरा कमिटी के मेंबरों रईस जमहूरिया बदल कुरवा मशवरात कुरे मेवणी हम जीफा मे नाला फुशी काउंसिल आंगण के तरह के मसके कुरा कमिटी मेगे तुर मे मोली काउंसिल आंगण के तरह के मसके कुरा कमिटी तक मे बदल कुरवंत बेवमा हम जीफा मेवणी मोलीगा हुना मे अतोड़ काउंसिल इदारागा ए फाहु अमा मे इतरो मुहिम दे हरकाते के गोतुगा मे मोलिया दे नाला फुशी गुड़ाल मटका मे कोस बेकुं गुड़ाल मुगे मास्टोगे आमली मसके मेदो फेशमा मेवणी हम जीफा मेगे इतरो 1 मिलियन गस इंदुमा सरकार कुरे केंदा खास मास्टोगे तेरे మేము మొలి ఎయిర్పోర్ట్ సరహద్దు ఫేకంగా కుర్మట్టక ఎయిర్పోర్ట్ సరహద్దుగా గసిందుముగా ఖాసా హర్కావెస్ మేదుగా మీ దతురుఫులుగా తెరే ఫట్వా దేవమ మేవణి హమ చీఫా मोली मी सरहद बलालार सरमन हम फाह कुरवेगे मी दणी मी एयरपोर्ट हुलुमगे रस्मियात बेवमट्टा खानु त फिशमट्टा वांचे हैं हम एम फहग तैयारी त मी सरहद गवा मुंदा मनसरम अरकिन आतेगे आम रयुतुम मी जलसा का बैर मट्टा का आटामन मी मने सरहद ग मी मडकोलांति बे मनसरम न मी हारफेनगे मी दणी अदिया केगा हम और कुलगद हफ्लागे गोतुगा मी रस्मियात मी सरहदुगा मी फिशमा हम चिफार मी रस्मियात तायकेगा हस्को एयरपोर्ट हुलुगे दादियो मी हम मी सरहद उमरानी गोतुं इक्तिसादी गोतुं अदि इज्तिमाई गोतुं बस हम अलिबेगंदा वर बड़ कुरियर में गोतुगा मी सरहद गो दिरुले फरात को दम सरकार गो फरात में आफा गो पुरबा एमटीसीसी आ हवाल को के गागन का 200 मिलियन रुपया खर्च को के कुरेगंदा मी मास्टर कामयाब कमाए को निमा टेस्ट फ्लाइट त मिदम हो तेरेगा जैसा बाबा फायर मीमा होगा तेरेगा हम कमर्शियल दातरुता मोल्डिवियन के गाँव में आलाइन के दातरुता
మేము మూలే ఎయిర్పోర్ట్ ఫెష్మ వెస్ మివని హమజేఫా మాలే ముయ్యా దెమెదు మీ గ్యాగణక మీ బ్యాగడీర్ಗೆ ದತುರೆಕ್ಕಾಣ ಹಮ ಫಾಹ ಕೊಲ್ಲ ಹಿಂಕಮು ಮಿ ಸರಹತುಗ ದಿರುಳೆ ಫರಾತ್ತಕಂ ಹಮ ದತುರು ಫತುರು ಕುರುಮುಗ ಖಾಸಕೊಂ ಹಮ ವರ ಬೊಡತಿ ಲುಯಿಫಸೆತಕೆ ಲಿಬಿಗೆನ್ ದಾಣಕಂ ಮಿ ಮುಲಿ ರೈತುಮ ಸಮ ಫಾಹಕ ಕುರೆ ಹಾಸ್ ಪಾತುಳುಗೆ ವೆರಿಕಂ ಕುರಾ ರಶಕಿ ಮುಲಿಕಮ ವೆಫ ವೆರಿಕಂ ಕುರಾ ರಶುಗ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಕಾಯಮೆಕೆನ್ ದಾ ದಿಯುಮಕಿ ಹಮ ಮುಲಿಗ ದಿರುಳೆ ರೈತುಂಗೆ ಇತುರಂ ಹಮ ಮಿ ಸರಹತುಗೆ ಆಮ ರೈತುನವೆ ಸಮ ಮಿ ಲಿಬಿಗೆನ್ ದಾವರ ಬುಡು ಕುರಿಯರ್ ಮ ದತುರು ಫತುರು ಕುರುಮುಗ ಹಾಸ್ ಕೊಲ್ ಲಿಬಿಗೆನ್ ದಾವರ ಬುಡು ಫಸೆಹೆಗೆ ಗೊತುಗ ಮಿ ಸರಹತುಗ ದಿರುಳೆ ಆಮ ರೈತುಮ ಫಾಹಕ ಕುರೆ මේක එතුර මේ දතුරු ෆතුරුගේ ඉතුරුවන් හම මේ ඉජ්තිමාය අද ඉක්තිසෝදී ව්‍යාපාරික දායරන් බෙලකමුගේ සම මේ සරහද්දු ඉතුරු හරුෆතක ගෙන්දියමටක හම හුළුවෙගෙන් දාවර රණුගේ ෆුර්සතෙගේ ගොතුග ෆාහක කුරේ හසකො ලෝකල් ටූරිසම් අදි ටූරිසම් වෙස් හම ෆුලා කුරුම මේ එයාපෝර්ට් එකේ හම වර මුහිම් වර උම්මේදේ තඹක වෙගෙන් දානකම් සරකාරුගේ ෆරාතුම සද හම මේ සරහතුග දිරුලේ ආම රයිතුන් වෙසම ෆාහක කුරේ හසකො ව්‍යාපාරිත ෆුලා කුරුමටක සම ඉතුරු දොරතකෙන් එයාපෝර්ට් හුළුවෙගෙන් දෙමායකේ ගාම හුළුවෙගෙන් දානකම් මේ සරහතුග දිරුලේ රයිතුන් වෙස් කබූ කුරේ අද එයායකේ ගාම මේ ವಜೀಫಾಗೆ ಗೊತ್ತುಂ ಬೆಲಕಮುಗೆ ಸಮ ಗಿನಾದದೆಗೆ ವಜೀಫಾಗೆ ಫುರ್ಸತ್ತಕ್ಕೆ ವೆಸ್ ಮಿ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಆಯ್ಕೆಗ ಹಮ ಹುಳುವೆಗೆನ್ ದಾಕರಣ ಹಮ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಂ ಮಿ ಇಕ್ತಿಸೋದಿ ಗೊತ್ತುನ ಇಜ್ತಿಮಾಯಿ ಗೊತ್ತುಂ ಹಮ ರೈತುಂಗೆ ಫುದುನ್ ತೆರಿಕಂ ಇತುರು ಕುರ್ಮ ವೆಸ್ ಹಮ ಹುಳುವೆಗೆನ್ ದಾ ಮಿ ಅಗುಹುರಿ ಫುರ್ಸತೆಗೆ ಗೊತ್ತುಗ ಮಿ ಸರಹದಗ ದಿರುಳೆ ಪ್ರಾತಕುಂ ವೆಸ್ ಫಾಹ ಕುರೆ उनका मुकमसर करते बैठना हमें मोली एयरपोर्ट तरक्की कुर्मुगे मशरूगे बे मौलमात हिस्सा कोलाना में एयरपोर्ट तरक्की कुर्मुगे मसे के सरकारों कुरिया के दवाफ मेवनी MTCC हवा को के एक मुंजा में मसे के हवा को मेवनी देहास एकास मना हरुगे कुरी कोलो अदे अमली मसे के हम आया हरुगे फाहु कोलो MTCC फशाफ वायरो एयरपोर्ट तरगे कुर्मटका बेणुवा बिंगी कुमगे मसेकेतಕ आदि कंस्ट्रक्शन मसेकेतಕ फिनिशिंग मसेकेत ನಿಮ್ಮ ಆಪರೇಷನ್ ಗೆಣುಮ ವಾಂಜೆ ತಯಾರಿತ ಗುಮಫಹು ಟೆಸ್ಟ್ ಫ್ಲೈಟ್ ಮೇ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಜಸಾಫ್ ಮಿವನಿ ಮಿದಿಯಮಹುಗೆ ಫನ್ ಸರ್ವಿಸ್ ಮನದು ಅದೇ ಆಯ್ಕೆಗ ಹಮ ಮಿಮಹುಗೆ ಕುರಿಗಳು ರೀಜನಲ್ ಏರ್ಪೋರ್ಟ್ಸ್ಗೆ ಫರಾತು ಮಣಿ ಮುಲಿ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಕಮರ್ಷಿಯಲ್ ದಾತೃತಕ මේ ෆෂන් බේනුවා යාලන්ටක ඒ ෆුර්සත්ව සුළුවාලා ෆයාකේ ගාමන හම පාකුරවෙගෙන්දිය ගෞමේ යාලන් මෝලිවෙන්ගේ ෆරාතු මෙවනි මේ මොయ్య දතුරුත බේමුග ශවගරි කම් ෆාලකෝ මෙමහුගේ තෙරේග මේ ටිකට් තවස් වෙකම් ෆෂාෆා අධි හම යාකේග මෙමහුගේ ෆහුකොළ හම මේ දතුරුත කොමර්ෂල් දතුරුත මෝලිවෙන්ගේ සම ෆෙෂගෙන් දානක මොලේ එයාපෝර්ට ගෞමේ යාලන්ගේ ෆරාතු මෙවනි ෆාහක කුරබාෆ ಮೇದು ಏರ್ಪೋರ್ಟ್ ರಸ್ಮಿಕೊಂ ಹುಳುವೆಗೆ ಮೇ ದಾಣಿ ಏರ್ಪೋರ್ಟ್ಕೊಂ ಹಸ್ಕೊ ಎತರೆಗೆ ಉದುಹಂತಕಂ ಹಾಸುಪುರೆಗೆ ಹುಳುವೆ ಏರ್ಪೋರ್ಟ್ಕೊಂ ಲಿಬೆಂಚೆ ಹುರಿಹಾ ಹಿದ್ಮತ್ತಕ್ಕೆ ಹುರಿಹಾ ವಸೀಲತ್ತಕ್ಕೆ ಗಾಯಂ ಕುರೆವಿ ಹಮ ಫುರಿಹಮ ಏರ್ಪೋರ್ಟ್ಗೆ ಗೊತ್ತುಗ ಕಾರಣ ಹಮ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಂ ಎಗೊತ್ತುಂ ರನ್ವೇ ಟ್ಯಾಕ್ಸಿ ವೆ ಅದಿ ಮೇಗೆ ಇತುರಂ ಹಮ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಮೇ ಫ್ಲೈಟ್ ತಪ್ಪಾ ಕುರ್ಮಟ್ಟಕ ಬೇಣು ಬಾ ಖಾಸ ಜಾಗ මේ වනි මේ එයාපෝර්ට් ගායම් කොෆ මේ ගතර ටර්මිනල් මෙහිමනේ ටර්මිනල් බලාලාර සම වර zamaane concept එක වර zamaane වන්ත සිපතක හිමනේ हैं මේ ඒ ටර්මිනල් ගේ इंटीरियर डिजाइन නාදේ බේරුම් මේ ඩිසයින් බලාලාර සමහනම පාහ කරවෙගෙ මෙදනි ආමකො රාජ්‍යයේ එහෙනේ ඩොමෙස්ටික් එයාපෝර්ට් එක හිලාපම් වර පහුගේ zamaane ෆෙනුන්තකන් හම මුල මේ එයාපෝර්ට් බලාලාර සමන ෆෙනක මෙදනි මේ ගතර ලිබෙන් හොරි හිදමතක බලාලාර සම එමෙ ෆහුගේ මේ එතරේගේ උදුන්තවුග හස් කොම් මේ බෑණු පුරා ටර්මිනල් තවුග මේ බෑණු බාන හම හුරිහා වසීලතකෙන් හෙන් මේ එයාපෝර්ට් ගායම් කොෆවා කරන ෆාහ කොල්ලේ උතුම් බගේජ් හැන්ඩලින් සිස්ටම් තක ආදී හම එයාපෝර්ට් ගේ ඔපරේෂන් තක මේ බෑණු බා zamaane වසීලත කාउंटर තක බෙලකමුග වෙසම ගායම් කරේ ෆයබවේ මේ ගතර මේ එයාපෝර්ට් ටර්මිනල් මේ ඩිසයින් කරේ ෆවා ගොත බලාලාර හම ව්‍යාපාරිය කොමර්ෂල් බෑණු තක බෑණු බා ජාගතව සම එයාපෝර්ට් ಗ මේ ටර්මිනල් මෙමෙන සරහතු ගාම ಹಾಸಕುರೆ ವಾಕಾಣು ಫಾಹಕ ಕೊಲ್ಲಂ ಮೀಗೆ ಇತರ ಮೇ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಗ ದೆನ್ ಎಹನೆ ಇತರ ವಸೀಲತಕ ಬಲಾಲಾರ ಹಮ ಫೈರ್ ಸ್ಟೇಷನ್ ಆಗಾಮ್ ಕುರೆ ಫಬವೆ ಆದಿ ಹಮ ಫೈರ್ ಟ್ರಕ್ ತಕ ಲೋರಿತ ಮೇ ಸರಹದು ಗ ಗಾಮ್ ಕುರೆ ಬೆಹಟ್ ಫವಾಯಿರೋ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಗೆ ಮೇ ಕಂಟ್ರೋಲ್ ಟವರ್ ಆದಿ ಹಮ ಎನೋಮಸ್ ಮೇ ಗ್ರೌಂಡ್ ಹ್ಯಾಂಡ್ಲಿಂಗ್ ಇಕ್ವಿಪ್ಮೆಂಟ್ಸ್ ತಕ ऑपरेशन में बेणवा मुहिम वसीलत मुहिम इंतजाम तंग हम में एयरपोर्ट हुड़े वायरंग हम में सरहत गणोता में रशुग कायम करे फवा करण हम फाग कोलंग में
තාරෙහි වගුතුකොළ නුවත තාරෙහි දුවහෙක කොතුග මේ දුවස්සම මේ සරහතුග දිරුළුවා අරයිතුන් එම බොඩ ෆාහකුරා එමෑගණු කමකී මේ අනුකුරමසම ෆාහකොල්ලෙහෙන් හස්කො මේමු අතොළු අල්මන මේ ෆාහකුරවගේ මෙතනි රාජ්‍යග මේ වගුතු මේක කොරෙන් මේ එයාපෝට් ගාම් කරේ ෆන්නේ මදු අතොළතුග තෙරෙන් හම අතොළගේ කොතුග ගාගණක මිහුන් දිරිවුලේ අවවරක රම් මේ අතොළග එංගෙර ආබාදී අංහාහා ගෑංග බකුරේ එහෙනමස් මිහාතන ආරුස් මේ සරහදුග දිරුවලේ ෆරාත්තකන් එයාපෝටකුන් දතුරු කුරුමුග ෆුල්සතු පහිවෙෆෙන්නේ ඒකි සරකාරතහුග උම්මේදුග රයිතුන් තිබෙනම වෙස් මිහාතන ආයර මෙකමුග අමලේ සිෆර් නොජේ වර දොස්තකේ මොතුම අෆහු දෙහස් 11 වනාහර මේ මෂ්ටෝගේ මසේක MTCC අහවා කුර හිසාම් වශකන් වරයිතුන් වර බොඩ මේ කේ මදෙෆතේ මේ මෂ්ටෝ නිම්මා මේ එයාපෝට් के फ़ोन मेरुक नोत दतुर पतुर के लुई फसेहक मी सरहत अन्नाने दो है रईतुंग मे दिगु इंतजार मेयद निमिगे निम्मे अन्नयर हमारमन मी सरहत बलालार रईतुंग मून मतिंगस पेनिगे मेदनी एकमगे उफावेरकं मी आयको हम मी सरहत अन्नाने तरगी इज्तिमाय गोतुन्ना इक्तिसादी गोतुन्ना हम इतुरु हरफदक मूल कतळु गेंदियो मट्टक हम लिबिगंदा रणुग फुर्सतेगे गोतुग मी एयारपोर्ट मस्टो जुंग गोतेग सरकार के फरातुम सदमी सरहद को दिलुले रईतुंग फरातुम में फाह कुरबणी मिहार में हम इंतजार करम में दानी में एयरपोर्ट हुलुम के रस्मी को फिश के दान वगुतक रईस जमहूरिया दतुरकुरे भी फ्लाइट एयरपोर्ट का जसमा केगा मैमन खान गारू होगा वडागन इक्विपमेंट वजीरुना कंफर्ट होगा बेरिन में सरहद के रईतुंग फरातुम ने हम वारा हुन मरहबा किया वरकीना आदते के रईतुंग मन खाना सलाम करे मटका टर्मिनल सरहद ए विकामन हम फाह करे गंदिया आदि हुलुम में टर्मिनल तरेगा बाबा रस्मियात बलाला रस्म वरकीना आदते के रईतुंग में हफलागा बैर वाकन हम फाह कोलम ada almen tibefna hame moli airport hulum ge me coverage genesta mundaran kumaswara ka hame tibefna hisab masake kollanan me airport hulum aykiga me rashuge eraitunge shurtan hore go vest tibefna hisab hisa kolat me utaranda aykiga hame rashuge eraiten bahore kumaswara ka amna me kya da fan to
ಆಸಕೋ ವರ ದಿಗು ಆರ್ತಕಕ್ಕೆ ಇಂತಜಾರುಗೆ ನಿಮು ಮೇದಳಮಣ ಫೆಣಿಗೆ ಮೆದನಿ ಮೂಲಕ ಅತೊಳಗ ಪ್ರಥಮ ಫಹರಂಗ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಹುಳುಗೆಂದ ದಿಯು ಕಿನತೋ ಫಾಹ ಕುರಾನ್ ವರಂಗ್ ಉಫಾವಿ ಫಮಿಹಿರಿ ಟೆಸ್ಟ್ ಫ್ಲೈಟ್ ಮುಲಿ ಏರ್ಪೋರ್ಟ್ಗೆ ಜಸ್ತಿದು ಉಫಲುಂ ಕಾರುಣ ಅದಿ ರೈಸ್ ಮಿಯದು ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಹೊಳುವ ವಡಾಗಣ್ಣವಾತಿ ಎ ಉಫಾ ಹಮ ದೆಗುಣ ಇತುರುವೆ ಫಮಿಹಿರಿ ಉಮ್ಮೀದು ಕುರಿ ವರವರೆ ಅವಸ್ ಅಳುಗಣ ಉಮ್ಮೀದು ಕುರಿ ವರವರೆ ಅವಸ್ ಮಿ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಹೊಳುವಿಗೆಂದ ದಿಯು ವರಂಗ್ ಉಫಾವೇರಿ ಹಿಂಗಮ ಚಾಯದು ಹೆಮ್ಮಿ मी फुर्सतुगा मुली काउंसिल अशा राज्य रईस जमहूरिया वर बड़ा शुक्र धन्यवाद मैं हिसाब में बेफना हिसाब मुली एयरपोर्ट हुलुम गरास्मियात वगतु गणस्तेन أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم يا أيها الذين آمنوا أطيعوا الله وأطيعوا الرسول وأولي الأمر منكم فإن تنازعتم في شيء فردوه إلى الله والرسول إن كنتم تؤمنون بالله واليوم الآخر ذلك خير وأحسن تأويلا ألم تر إلى الذين يزعمون أنهم آمنوا بما أنزل إليك وما أنزل من قبلك يريدون أن يتحاكموا إلى الطاغوت وقد أمروا أن يكفروا به ويريد الشيطان أن يضلهم ضلالا بعيدا وإذا قيل لهم تعالوا إلى ما أنزل الله وإلى الرسول رأيت المنافقين يصدون عنك صدودا صدق الله العظيم ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ಇಜ್ಜತ್ತರಿ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮೊಯಿಜ್ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ನಾಯಬ್ ರೈಸ್ ಅದಿ ದಿಗ್ಗರು ದಾಯಿರಾಗೆ ಮೆಂಬರ್ ಒನರಬಲ್ ಅಹ್ಮದ್ ನಾಜಿಮ್ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಮುಲಕು ದಾಯಿರಾಗೆ ಮೆಂಬರ್ ಒನರಬಲ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ನೌಫಲ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಆಫ್ ಕನ್ಸ್ಟ್ರಕ್ಷನ್ ಹೌಸಿಂಗ್ ಆ್ಯಂಡ್ ಇನ್ಫ್ರಾಸ್ಟ್ರಕ್ಚರ್ ಡಾಕ್ಟರ್ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ಮುತ್ತಲಿಬ್ ದೌಲತುಗೆ ವಜೀರು ಮಿರಸ್ಮಿಯಾತ ವಡಾಗೆಂತಿಬ್ಬೆವಿ ಎಮ್ಮೆಹ ಇಜ್ಜತ್ತೆರಿಂಗ್ ಅದಿ ದೂರ ಗಾತು ಮಿರಸ್ಮಿಯಾತು ಬಲ್ಲೋಮು ಅದಿ ಅಡು ಅಸೋಮು ಗೆಂದವ ಎಮ್ಮೆಹ ಬೇಫುಳು ಅಸ್ಸಲಾಮು ಅಲೈಕುಂ ವರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ವಬರಕಾತು ಹಾಜಿರುವ ತಿಬ್ಬೆವಿ ಎಮ್ಮೆಹ ಬೇಫುಳುನ್ನ ಮಿರಸ್ಮಿಯಾತ ಮರುಹಬಾ ದನ್ನವಂ ಕೀರಿತಿ ಕುರ್ಆನ್ಗೆ ಬರಕಾತು ಮಿರಸ್ಮಿಯಾತು ಫಟ್ಟವ ದೆವ್ವಿ ಮೀಮ್ ಅತಳು ತಾಲೀಮಿ ಮರುಕಸ್ಗೆ ಗ್ರೇಡ್ 11ಗೆ ದರಿವರ್ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ಮೂಮಿನ್ ಮುಹಮ್ಮದ್
ಅದಿ ಮಿ ರಸ್ಮಿಯಾತ್ ಹುಷಾಳ ಮಿದನಿ ಅಳುಗಂಡು ಮೀಮ್ ಅತಳು ತಾಲೀಮಿ ಮರ್ಕಸ್ಗೆ ಗ್ರೇಡ್ ದಿಹೈಗೆ ದರಿವರು ಮೊಹಮ್ಮದ್ ಹೂದ್ ಅಹ್ಮದ್ ಮಿಯದುಗೆ ಮಿ ಉಫಾವೆರಿ ರಸ್ಮಿಯಾತಕಿ ಮುಲಿ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ರಸ್ಮಿ ಕೊಂ ಹುಳುವುಮುಗೆ ರಸ್ಮಿಯಾತ್ ರಸ್ಮಿಯಾತುಗ ದೆಂಗೊತಿ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಆಫ್ ಕನ್ಸ್ಟ್ರಕ್ಷನ್ ಹೌಸಿಂಗ್ ಆ್ಯಂಡ್ ಇನ್ಫ್ರಾಸ್ಟ್ರಕ್ಚರ್ ಡಾಕ್ಟರ್ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ಮುತ್ತಲಿಬ್ಗೆ ವಾಹಕ ಫುಳು ದೆಕ್ಕೆವು ಮಿನಿಸ್ಟರ್ ಡಾಕ್ಟರ್ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ಮುತ್ತಲಿಬ್ Bismillahirrahmanirrahim. Hamd kurani niyamattu veri Allah subhanahu wa ta'ala ya salawata salam levun dua kurani mi ummat kaukar vi mai sahiba Muhammad Rasulullah sallallahu alaihi wasallam. Mi salawata salam ga ekalege pan ge alunna ashabun shamil kuran. Divhe rajya ge izzat Rasul Jamhuriya Dr. Muhammad Muiz mi muli council ge rais दौलत के वज़ीरों MTCC के CEO रीजनल मॉल्स रीजनल एयरपोर्ट्स कंपनी लिमिटेड के MD वडागिते में इज्जत तेरिंग अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू आदे मेदकी मीमतुल गरायतुन्ना आदे वकी खास को मूली गरायतुन्ना वारंग उफावेरी दुहे मीमतुल गरायतु मुलीगे रईतुं पर ज़मान तक वंदिंग उम्मीद करमुं आ वोफेने हकीकत वेगेंदा दोस मीगे 11 हर कुरिंग देहा सादव नहर बिंकिक्कम फेशुनु मशरू तफाते की मरहलात कुरिय गोस 11 हर फहुं कमर्शियल फ्लाइट जेसुमुगे हुद्दलिबि एयरपोर्ट रस्मी को उळुविकेंदा दोस आदे मुलीगे एयरपोर्ट की वरगिन फरातगे वरगिन बैगे बुरा मसेक्कते अगुन कुरिवेस दन्ने फदा देहा सादव नहर मेद दिवराज्य का इज्जत रईस जुमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ुगे हाउसिंग मिनिस्टर कमुगा बिंहिको मशरू फेशुनु मशरूवे आदे मेदु एयरपोर्ट हुಳುವಿಗೆ ಮಿದನಿ ಹಗೀಗತುಗ ದಿವೆ ರೈಯಿತುನ್ನ तरग्गी फोनी मीरुकं गेनेस्तेव्वुमा केम्मदेफा वेरियेग्गे मसेक्कतु आदे अलगुण मेहम दन्नवनी कंस्ट्रक्शन मिनिस्टर गे हैसियतु वेरी अलगुण मगामा हवाली फहुं एम्मे मुहिम इस्कमे दीगे निम्मवं रईस जुमहूरिया एंगे एम मशरू की मुली एयरपोर्ट गे मशरू अलगुण में हवाली इरुगा एयरपोर्ट गे बोडु वेरिएशन गे मसेक्के रेविफा එහෙන් නම්වස් එප්‍රූව් නුකරවි ඔයි අරුම හවාලේරුග මසෙක්කෙන් උති වර බොඩ හුට්ටිෆා එහෙන් නම්වස් රයිස් ජුම්හූරියාගේ එංගෙවුමා එක්ක කුරවුණු බුර මසෙක්කතුන් අදි වර ખાસ කොල්න ෆාහක් කොල්ල MTCC ගේ වර බොඩු වර බුර මසෙක්කතුන් ගායගණක අශාර මස්තුස් තෙරේග අරුම මෙන්නම් මසෙක්කෙ නිම්මා එයාපෝට් හුළුවිගෙන් මිදනි එන්කමුන් අරුම ගමිල නමුග आदि मीमतोगे रईतुंगे नमुगा दिवराज्य इज्जत रईस जुमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ वर इखलास तेरे कमायक शुक्र दंडवा आदे मीमतोगी गुजराती गोतुं वर रीति नाला चालु रत्त के लिफा फलत के लिफावा अतोड़े मीमतोगी आबादी गोतुं कुड़ा अतोड़े नमवेस टूरिज्म के गोतुं तरग्गी होदुमा वर बोडु फुर्सत फाहिवे फोइंग अतोड़े मुली एयरपोर्ट वेगेन दाने इराद कुरेविया मियतोಳ टूरिज्म गे एतन इन्वेस्टमेंट तक आयस तरग्गी मगफे वेगंदा दोराटक आदे एयरपोर्ट की जुमलक दंडवानो दिवे राज्य गे हुरिया सरहद गे इमारत कुरवंदा एयरपोर्ट की दिवेहिंगे दतुर फतुरुगे मुहिम बिनारे इक्सादी नफावेरिकं होदुमट्टक राज्य टूरिज्म भरोसा फा गौमक वाती इक्सादी नफावेरिकं होदुमट्टक मुहिम बिनातके आदे मी अदु हुಳುಗೆಂದ मशरू जुमला देहा साधन हर फेशन बिंगिको मशरू फेशिके मे धुळु मा हमेय फसते का 40 मिलियन रुपया दौलत मनी खरद कोफा आदे मी मेतोलगे आबादी निस्बत बलाकम गवानम कोम्मे बोलक एल्लक रुपया वर बोडु आददे එහෙන්කම අලුගොණුගේ එදුමකි
මුලිගේ රයිතුන් අද මීමතලගේ රයිතුන් ಸರ್ಕಾರು ಮಿಕುರಿ ಬೋರ್ಡ್ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಬಲಾಗಣೆ ಮೀ ಅತೊಳ ತರಗ್ಗಿ ಗೆನೋ ಮಟ್ಟಕ ಮಸೆಕ್ಕೆಕ್ಕುರು ಟೂರಿಸಂಗೆ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಗೆನೋ ಮಟ್ಟಕ ಮಸೆಕ್ಕೆಕ್ಕುರು ಪತ್ರಕಂ ಗೊತ್ತು ಗೆಸ್ಟ್ ಹೌಸ್ ಟೂರಿಸಂ ಗೆನೋ ಮಟ್ಟಕ ಮಸೆಕ್ಕೆತ್ತಕ್ಕೆ ಕುರು ಹಮ ಯಾಕೋ ಅಳ್ಕೊಂಡು ಇಲ್ತಿ ಮಾಸಕಿ ಆಬಾದಿ ತರಗ್ಗಿ ಎಫ್ಎಸ್ ಕುರುಮ್ಗೆ ನಮಗ ಮೀ ಅತೊಳು ದೂಕೊ ನುದಿಯು ಮೀ ಅತೊಳು ಕುದಿರತ್ತೋಗ ತಿಬಿ ಫರಾಯತ್ತಕು ಮೀ ಅತೊಳುಗೆ ಬೋಡತಿ ರತ್ತಕಂ ಎವ್ವೆ ಆಬಾದಿ ತರಗ್ಗಿ ಎಫ್ಎಸ್ ಕುರು ಮಟ್ಟ ಮಸೆಕ್ಕೆ ಕುರು ಮೀ ಅತೊಳಕಿ ತರಗ್ಗಿ ಹಾಸಿಲ್ ಕುರವೆಂಗ ಅತೊಳೆ ಮೀ ಅತೊಳಕಿ ತರಗ್ಗಿ ಗೆನವೇಫದ ಉದುರತಿ ರೀತಿಕಮ ವಸೀಲೆತ್ತಂಗೆ ಹೂರಿ ಅತೊಳೆ ಹೆಂಕವು ಅಳ್ಕೊಂಡು ದೆಕೆ ಗೊತ್ತುಗ ಮೀ ಅತೊಳು ತರಗ್ಗಿ ವೆಗೆನ್ ದಾಯರುಗ ಅದಿ ಮಾಲೆಯ ಎಹ ದುರುನು ಅತೊಳಕ ವಾತಿ ಮೀ ಅತೊಳ ತರಗ್ಗಿ ಗೆನವುಮುಗ ಮೀ ಅತೊಳಗೆ ರೈತು ಮೀ ಅತೊಳುಗ ಆಬಾದಿ ತರಗ್ಗಿ ಎಫ್ಎಸ್ ಕೊಗ್ಗೆನ್ ತರಗ್ಗಿ ಗೆನೋ ಮಟ್ಟಕ ಮಸೆಕ್ಕೆ ಕುರುಮಕಿ ವರ ಮುಹಿಮ್ಮು ಕಮೆ ಆದ ಹೆಂಕಮು ಜುಹರಾಜ್ಯ ಇಜ್ಜತೆ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯ ಮೀ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಹುಳುವ್ವ ದೇವ್ ಮಟ್ಟಕ ವಡಾಗೆ ರೈತು ನಾ ಬದ್ದಲ್ ಕೊರವ್ವ ಮೀ ಶರಫ್ ದೆವ್ವಾಕ ಮಟ್ಟಕ ಎಮಣಿಕ್ ಫಾನ್ ಅದಿಸೆಫಾ ಶುಕ್ರು ದನ್ನೋಮು ಅಳ್ಕೊಂಡು ಉಮ್ಮೀದಕಿ ಮೀ ಏರ್ಪೋರ್ಟಕಿ ಮುಲಿ ಅದಿ ಮೀ ಮತೊಳ ಜುಮ್ಲಕ ದಿವರಾಜ್ಯ ತರಗ್ಗಿ ಗೆನಿಸ್ತೇನೆ ಮುಹಿಮ್ಮು ಬಿನಾರಕ ಬೆಗೆಂದಾನಕ ಉಮ್ಮಿತ್ ಕೊರಂ ಅಸ್ಸಲಾಮು ಅಲೈಕುಂ ವರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ವಬರಕಾತು ಶುಕ್ರಿಯಾ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಕುರಿಯ ದೆಂಗೊತಿ ಮಿ ರಸ್ಮಿಯಾತುಗೆ ಎಮ್ಮೆ ಫಖುರ್ವರಿ ಅದಿ ಎಮ್ಮೆ ಶರಫ್ವರಿ ಐಟಮ್ ಎಯಿ ಅಳ್ಗೊಂಡ್ ಮೆಂಗೆ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಆದೆ ಮುಲಿ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಹುಳುಮ್ಗೆ ಉಫಾವೆರಿ ವಗುತುಕೊಳು ಮುಲಿ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ರಸ್ಮಿ ಕೊಂಗ್ ಹುಳುವ್ವಾದೆವ್ವುಂ ಎದಿ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ಐಜ್ಜತ್ತೆರಿ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯ ಡಾಕ್ಟರ್ ಮುಹಮ್ಮದ್ ಮೊಯಿಸ್ಗೆ ಅರಿಹುಂ ವರಂ ಅದಬ್ಬೆರಿ ಕಮಾಯಕು ಎದಿ ದಣ್ಣವ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯ ಡಾಕ್ಟರ್ ಮುಹಮ್ಮದ್ ಮೊಯಿಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತೆರಿ ರೈಸ್ ರಸ್ಮಿಯಾತುಗ ದೆಂಗೊತಿ ಮುಲಿ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ತರಗ್ಗಿ ಕುರುಮುಗೆ ಮಶ್ರೂಆ ಗುಳೆ ಗೊತುಂ ತಯ್ಯಾರ್ ಕೊಫ್ಫಾವ ಖಾಸ ವಿಡಿಯೋ ರಿಪೋರ್ಟ್ ಎದ್ದೆಕ್ಕು ಮುಲಕ್ ಅತೊಳಕಿ ರಾಜ್ಯಗ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಎನ್ನೆ ಮದು ಅತೊಳತಕುಗೆ ತೆರೆಗ ಹಿಮೆನೆ ಎಂ ಅತೊಳು ದತುರ್ ಫತುರು ಕುರುಮುಗೆ ಫಸೇಹ ಕಮಾಯಕು ಉಮ್ರಾನಿ ತರಕಿ ರಾಜ್ಯಗೆ ಕುದಿಬೊಡು ಕೊಮ್ಮೆ ರೈಯಿತಕ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿನಮಕಿ ಮಿ ಸರ್ಕಾರುಗೆ ಮುಹಿಮ್ಮು ಅಮಾಜೆ ಮಿಗೊತು ಮಿಯದು ಹುಳುವಿಗೆ ಮಿದ ಮುಲಿ ಏರ್ಪೋರ್ಟಕಿ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾಗೆ ಕರಾರು ನಂಬರ್ ಹೈಂಗ್ ಒಬ್ಲಿಕ್ ತಿಹಾಸ್ ತೇವಿ ಹಗೆನ್ನೆವಿ ಇಸ್ಲಾಹಾಯಕು ಏಕಶೈಲಿ ಕರಾರು ನಂಬರ್ ಹೈಂಗ್ ಒಬ್ಲಿಕ್ ತಿಹಾಸ್ ಸವ್ವೀಸ್ ದೌಲತುಗೆ ಆಮು ಮಂಫಾಯಟಕ ಹಾಸಿಲ್ ಕುರಂ ಬೇನುವಾ ಇಕ್ತಿಸಾದಿ ಸಿಯಾಸತೆಗೆ ದಶುಂ ಹಿಂಗುಮ ಸರ್ಕಾರುಂ ಕಂಡಾಳ ಮಶ್ರೂತಕುಗೆ ದಶುಂ 30 ಮಿನಿಟ್ಗೆ ತೆರೆಗ ವ್ಯಾಗೆ ಮಗುನ್ ದೇವೇನೆ ದುರುಮಿನುಗ ಕಾಯಂ ಕುರುಮುಗೆ ಮಸಕ್ಕೆ ಫೆಶಿಫವ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ತಕುಗೆ ತೆರೆಂಗ್ ಬಾರು ಸ್ಪೀಡ್ಗ ಮಸಕ್ಕೆ ನಿಮ್ಮ ರೈಯಿತುನ್ನಂ ಏಗೆ ಹೇವ್ ಮಂಫಾಲಿ ಬೇನಿಗುಯ್ ಫಹಿಕುರುಮ ಮಸಕ್ಕೆ ಕುರೆಗುಣ ಮುಹಿಮ್ಮು ಮಶ್ರೂಎ ಮುಲಕ್ವತೊಳು ಮುಲೀಗ ಬಿಂಗ್ ಹಿಕ್ಕುಮುಗೆ ಮಸಕ್ಕೆ ಕುರಿಯ ಗೆಂದಿಯುಮ ಏರುಗೆ ಸರ್ಕಾರು ಮೂದೀಸ್ ಟ್ರಾನ್ಸ್ಪೋರ್ಟ್ ಅಂಡ್ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟಿಂಗ್ ಕಂಪನಿಯ ಹವಾಲ್ ಕೊಸೊಯ್ ಕುರೆವುನಿ ಮಿಯದುಗೆ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮುಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜ್ ವಜೀರ್ ಕಮ್ಗ ಹುಣ್ಣೆವೀರು ದೇಹಾ ಸಾದೆಗ
ಮಿಯದು ಮುಲೀಗ ಫುರಿಹಮ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ತರಕೈ ಕುರೆವಿ ರಸ್ಮೀಕೊಂ ಮಿ ಹುಳುವೆನಿ ಸರ್ಕಾರುಂ ವೆವುಣು ಎಬ್ಬಸುಂಗೆ ದಶುಂ ಕುರೆವುಣು ಮಸಕ್ಕೆತ್ತಕ ಏರುಗೆ ವಜೀರು ಮಿಯದುಗೆ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾಗೆ ದುರು ವಿಸ್ನುಫುಳ ಖಾಸ ಇರುಷಾದ್ಗೆ ದಶುಂ ಮುಲಿ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಮಶ್ರೂರ್ ತರಕ್ಕಿ ಕುರುಮುಗೆ ರಾಸ್ತಾಯ ಬಲಾಯಿರು ಸತಾರ ನವೆಂಬರ್ ದೆಹಾಸ್ ದೇವಿಹುಕ ವೆರಿಕಂ ಬದಲ್ವೀರು ಏರ್ಪೋರ್ಟ್ಗೆ ರನ್ವೇಯ ಪ್ಯಾಸೆಂಜರ್ ಟರ್ಮಿನಲ್ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ಗೆ ಮಸಕ್ಕೆತ್ತಂ ಹಿಂಗ ಮುಂದಿಯ ನಮವೆಸ್ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಆಪರೇಷನ್ ಗೆನವುಮ ಬೇನುವ ಏರ್ಫೀಲ್ಡ್ ಲೈಟಿಂಗ್ ಸಿಸ್ಟಮ navigational aid equipment security equipment fire category adi ground handling equipment pada taketi genawmataka waki ebba sumeka soekureve me masakketan alum feshifawani deha 26 wana haruga muli airport tarakki kurumuge mashru nimi me airport iftitah kurairu miyadaki muli mulakwa tolasha adi khasako kari rattakan a ummidu take furihamave a hofen takige kula jehunu duhe ಮುಲಕೊತ್ತೊಳು ಬಿಂಹಿಕ್ಕುಮ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ತರಕ್ಕಿ ಕುರುಮ್ಗೆ ಮಶ್ರೂಗೆ ಸಬಬುಂ ಮುಳಿ ಅತೊಳ ದತುರು ಫತುರು ಕುರುಮ್ಗ ದಿಮಾವಿ ದತಿತಕ ದಾಯಿಮಿ ಹಲ್ಲೆ ಲಿಬಿಗಿಂದಾಣೆ ಅದಿ ಕುದಿಬೊಡು ರಯ್ಯಿತುಂಗೆ ಎತಕಿಂ ಉಮ್ಮೀದು ತಕ ಗುಳಿಫವಾ ಮಶ್ರೂವೆ ದತುರು ಫತುರಲ್ಲಿ ಬುಣು ಲುಯಾಯಕು ಇಕ್ತಿಸೋದಿ ಕುತುನ್ ಲಿಬಿಗಿಂದಾಣೆ ಕುರಿಯರುಮೆ ಇಕ್ತಿಸೋದಿ ನಜರಕುಂ ಬಲಾಯಿರು ಮಿ ಸರಹದ್ದುಗೆ ರತ್ತಕ ಗೆನಿಸ್ತೆವೆ ನಫಾ ಇತುರು ಕುರೆಬೇನೆ ಮುಹಿಮು ಬಿಂಗಲೆ ಫತುರು ಎರಿಕಮಕಿ ರಾಜ್ಯಗೆ ಇಕ್ತಿಸೋದುಗೆ ಎಮ್ಮೆ ಬೊಡು ಹಿಸ್ಸಾ ಒನ್ನ ದಾಯಿರಾಯ ವೆಫಾ ಮುಲಿ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಆಯಕು ಫತುರು ಎರಿಕಮ ಲಿಬೆ ಕುರಿಯರುಮ್ಗೆ ಇತುರುಂ ಲೋಕಲ್ ಟೂರಿಸಂ ದಾಯಿರಾಗೆ ಕುರಿಯರುಮ ಫುರ್ಸತ್ತ ಫಹಿವೆಗಿಂದಾಣೆ ಮಿ ಆಯಕು ವಸೀಫಾಗೆ ಫಹಿ ಫುರ್ಸತ್ತಕ ಕುದಿ ವಿಯಫಾರಿತ ಕುರಿಯರಾಗೆನ್ ದಿಯುಮಕಿ ಮುಳಿ ಅತೊಳವೆಸ್ ಲಿಬೇನೆ ಮಂಫಾಯ್ ಕುರಿಯರುಮೆ ಹಮ ಹೆಮ್ಮೆ ಸಿಹಿ ಬೇಸ್ ಫರ್ವಾಯ ಕುಲ್ಲಿ ಹಾಲೆತ್ತಕ ಬೇನುವಾ ಖಿದ್ಮೆತ್ತಕುಗೆ ಫಸೇಹಕಂ ಮುಳಿ ಅತೊಳ ಲಿಬಿಗಿಂದಾಣೆ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ತರಕ್ಕಿ ಕುರುಮುಗೆ ಮಶ್ರೂಗ ಹಿಮೆನಿಫವಾ ಮಸಕ್ಕೆತ್ತಕ ಬಲಾಯಿರು 50 ಮೀಟರು ದಿಗು 30 ಮೀಟರು ಫುಳ ರನ್ವೇಯಿಂಗ್ ಹೆದುಂ ಟ್ಯಾಕ್ಸಿವೇ ಏಪ್ರನ್ ಅದಿ ಫಯರ್ಪೆಡ್ ರೋಡ್ ಆಯ್ಕು ಎಫ್ಆರ ಸತೇಕ ಫನ್ಸಾಸ್ ಪಸೆಂಜರುನ್ನ ಖಿದ್ಮೆತ್ ದೆವೆ ಫೆಮ್ಮರ ಪ್ಯಾಸೆಂಜರ್ ಟರ್ಮಿನಲ್ ಇಮಾರಾತಿಂಗ್ ಹೆದುಂ ಫೈರ್ ಸ್ಟೇಷನ್ ಕಂಟ್ರೋಲ್ ಟವರ್ ಆಯ್ಕು ಹೆದುಂ ಸಲಾಮತಿ ವಸೀಲೆತ್ತ ಕಾಯಂ ಕುರುಂ ಬೌಂಡರಿ ಅಂಡ್ ಸೆಕ್ಯೂರಿಟಿ ಫೆನ್ಸ್ gate adi security check post navigational equipment supply kom install kuru met equipment supply kom install kuru ground handling equipment supply kom install kuru airport hingumuge huddayaiku rasmi ko muli airport niyadu hulveiru mi airport ki ege sababum mulakwatuluge kurimagu ujalave divi rajyege tarakkika mulakwatuluge hissa boduwege daane feshme ಅದಿಮಿಯ ತೊಳುಗೆ ಕುರಿಯರ ಮುಂಗಣ್ಣ ಸಿನಾಯತ್ತ ತರಕ್ಕಿ ಕುರುಮುಗ ಮಿ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಮುಹಿಮ್ಮು ದೌರೆಂಗ ದಾಕುರಾಣಿ mi video reportum fenivadagen fadang muli airportaki mi rashuge iturun muli atolawes etak gotakum faada kurane airport kuriya dengoti rayitunge majlihuge nab rais adi diggaru dairage izzatter member ahmad nazim ge wahaka fulu dekkevum izzatter member ahmad nazim بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين والصلاة والسلام على خاتم الأنبياء والمرسلين وعلى آله وصحبه أجمعين राज्य के इज्जत रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज मिनिस्टर ऑफ कंस्ट्रक्शन एंड पब्लिक वर्क्स एंड हाउसिंग डॉक्टर अब्दुल मुत्तलिब मुली काउंसिल के रईस बडांति बे एमहा इज्जत रे वजीरों आदि में जलसा बडांति बे ए अतोल के एमहा रईतु आदि मेदकी आवंडा बारह बड़ो फले हासिल वादवे आदि मुलक अतोला मेदकी हम ईद दुहे के दिन न्यूज़ रंगलवान आदमी के 11 हर कोरिन देहा साद बना हर मी मशरूफ फैशिंग दिए अलगोंस मी हम मी अतोलगे मेंबर कम मी दायरा मेंबर कम कुलम दिया दोसरेगा एरो हाउसिंग मिनिस्टर को मकाम हुन्ने भी मेदो रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज के बारह बड़ यही तरीका मा एबार दिलमा आद 11 हर दुआ की एयरपोर्ट के मसक्कन निव दिगु मुद्दत कम गावियस अलमें मी सरकार हवालवीर राज्य 100 दातिकमा कंकमा हेदी
මේ වර බොඩතනු ලාස්විකම බියස් අවුදන්නවානි වර බොර මස්සකද්දක කුරවිගින්නේ මියදු අල්මෙන්න මේ එයාපෝට් මේ අශාර මස්දොස් තෙරේක මේ හුළුවක මිදනි ආද මිකුතුන් කරවණු වර බොර මස්සකද්දක තෙරේක රයිසුල් ජුමුහුරියා මිකමද්දෙවි හාස සමාල්කම් අවුන් ෆාහ කොල්ලම් මිකමද්දෙවි එහි තෙරිකම් මේ මසක්ක ඒකේ ගොයගත කුරගෙන්දිම MTCC ය දෙවි ශාතක ආදි මේ එයාපෝට බේනවා ඉක්විප්මන්ට් හොදුමට්ටක හොරි දයිතන් නත්තාල් දෙවවා එකංකම දෙවි සමාල්කම්ග සවබුන් අවුල්මෙන්න මියදු මේ එයාපෝට මේ හගීගතක වෙෆමි වනි ආද මේ එයාපෝට්ගේ මුහිම්මුකම් මියතොල වර බොඩු ආද මේ එයාපෝට්ගේ හුළුම්ග සවබුන් මේ මිරසුගා මේ රීජනල් හොස්පිටල් වෙස් හුන්න රබ්බෙස් මේ මිහාරු මේ ඉමර්ජන්සි हालत මෙදවජකම වඤ්ඤා බාලිමීහුම් මාලියම් උෆදුමුන් දනි අනේ ලෝන්චුගා හිතම් මේ කණ්ඩුගතකම බියස් අද විස්සාරකම බියස් රේගණු දම්වරු වෙස් බාලිමීහුම් උෆදන් ජෙහෙනි හැම ලෝන්චුගා එහෙම වීම එමස්සලේ වෙස් අන්නානේ වරබොඩ හල්ලේ එකම සබම සහිදායරා වෙස් වරබොඩ කුරේරු තකලිබකින් දාන දැන් ඒක ඉතුරුන් මේ රාෂ්වා හැම එෆ්ෆලුගා දෙ රිසෝට් එබෝවේ අනික ඉතුරු රිසෝට් මේ මේතොල් මඩිෆුෂියස් මිහාරවනි හුළුයිෆ එහෙම වීම ඒ රිසෝට් තක අන්න ෆතුරුවරින් උෆුදුම ගවස් මේ එයාපෝට් කී හැම වර රංගලු මෑදොරාට්ටක වෙකෙන් දාන අවුන් කබුල් කරාගතුක මියදු හුළුවෙන් දා එයාපෝට් ක සවබන් මේ මතොල ආ දිරුමේ අන්නානේ මේ මතොල ක රයිතුන්න වර ෆසියාවකෙන් ගොස් එක්සෝදී ගොතුන් ඉතුරු දොරත හුළුවෙන් දාන ආද මේ වසකේ අවුල් මේ ගොත මේ නිම්මා මේ එයාපෝට් හුළුම්ක මසෙකො දෙවි හුරියා ෆරාතක අවුන් ශුක්‍ර් අදා කරම් බේනුබේ හාසකෝ මේ මොලියක රයිතුම් වර කෙත්තිරිකම එක්ක එත දුවහ කුර ඉන්තිසාර මේ දුනිමක ආසවාති මේ මතොල් මොලියක රයිතුම් මේ එයාපෝට් කන්තතහුගා දෙවි එබාලුමා කොද්දෙවි මින්නේ මසකත මොලියක රයිතුන අවුන් වර බෝල ශුක්‍ර් දන්නවා आज मिफदा बुरा मसकते को मिहा फुरिया में निम्मेनी हम अतोलो के हुरिया रजितुम के वैसे बारदमा एहतरिको में स्लिबिगन अतोलो के हुरिया रशे के रजितुम में मिकम बेटे भी गायकमा इबादु मटका और बराबर शुक्र धन्यवाद आदि मी मसकते कॉन्ट्रैक्टर MTCC या को वर गातु मसकुम के फुर्सत आउंड लिबुन और फरक बड़ा फाह कोल्ला है मी मसक के वेरिकम बदल भी रोती गायकंड का हुट्टीफा आदि वार बोड़तंग हिक्कम वेस जहिफावे मी मसक प्लेन को के गेंदिया गोतु के सबब एम बीमा ए मसक तहुगा MTCC के इस वेरिंग ए बेहटेवी देवी फरवातरिकमा ए बेहटेवी गायकमा आदि मिकं फुरिहम को हकीकत हिदमट्टका कुरंजे कोम्मे कमे कोद्देमगा बेहटेवी गायकमट्टका आवुनु MTCC के इस वेरिन वर हिलासरिकमा को शुक्र दन्नो आदि मी एयापोर्ट की मुदकोतुग रईतुन्न दिबे वर बोडो रानुके फुर्सते आदि मी एयापोर्ट गुळिगे आदि एहे मसकेतवेस प्लेन करे फुमायको आउन कबूल करागोतुग बी फसहर की मी मोतुग रईतुन्न वर फही आदि फागति फसहर वेगे दानक मदेतरे आउन एबशक्के नुकुर मुलीगा मी आ हॉस्पिटल के बिंगाड़ी एकम अमली मसकेवेस फेशो मिहार तैयार वे फमनी आदि एहे मसकेतवेस मी वनी रहीफा एविमा आउन इंतजार मिकुरनी रईसुल जुमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ के ज़ामतुगा मी फसहरु निमिगन दायरु मी मतोलकी मालिया कारीगा हुरिहा हिदमत के फुरिहा मकुरे फहोरी अतोलका वे आदि मी अतोका रईतुन्ना एकम नफा लिबे मुदियों अरुणगे इलास्तरी दुआ की मी मतो रईतुन्ना अदवरे फाहिम आदमे मिमर कोरेवुं एमे फुरतमा आउंडु मी अतोलं आई नवास्ते कनवदे हैवबना हरु बरक गिनदोस मेहा तिरिसा हरु वन कारिवनी एदुबहु अतोल एक गोता मियदु अतोलं आसमियास तरग्गी यकी आउन कबूल करागोतुगा मी वर मुहिम को फाहा कोलंजे कमे आदि मिहारु मी आउमेन्न मी मशहूर निमिगन दियुमकी ए मी मतोल मी එහෙන් හරුෆතක තරග්ගීග ගෙන්ගොස් දෙන හරුෆතේ අල්මෙන්න මියදු මේ කායම් කරවෙනි එහෙම අලුන් මේ ඉසත රයිස් ජුම්හූරියා වල ඉහදාස්තරි කමායක ශුක්‍ර අදා කුරන් වරක් ගින ෆහරු ඒකේ ෆහර්මතින් මේ කංකම්ග මෂවරා කරේවි මිකංකම්ග ඉර්ෂාද් දෙවවා වසීරුන් නවස් මිකංකම්ග ඉර්ෂාද් දෙවවා මිකං හගීගතක හද්දා දෙම රයිස්ම කොද්දෙවි ඉහලාස්තරි මස්සකත අවුන් මීමතෝ රයිතුංගම්ගා वर इहलासर कमा शुक्र दन नोम आउन वाह कुरकुलन अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू
ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ ತೆರಿ ಮೆಂಬರ್ ಮಿ ರಸ್ಮಿಯಾತುಗ ಕುರಿಯ ದೆಂಗೊತಿ ಮುಲಿ ರಯ್ಯತುಂಗೆ ಫರಾತುಂ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾಯಂ ಹಂದಾಣಿ ಹದಿಯಾಯಿಂ ವೆದುಮಂ ಎರೂಮಾ MTCCಗೆ ಫರಾತುಂ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾಯ ಹಂದಾಣಿ ಫಿಲೈ ವೆದುಮಂ ಎರುವು ಮುಲಿ ರಯ್ಯತುಂಗೆ ಫರಾತುಂ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾಯಂ ಅರುವ ಹಂದಾಣಿ ಹದಿಯಾ ಎರೂಮಾ ಮುಲಿ ಕೌನ್ಸಿಲ್ಗೆ ರೈಸ್ ಅಲ್ಫಾದಿಲ್ ಶಮ್ಮುನ್ ರಮೀಜಾ ಸ್ಟೇಜ್ ವಡಾಗತುಮ ದಣ್ಣವಂ MTCCಗೆ ಫರಾತುಂ ಹಂದಾಣಿ ಫಿಲಾ ವೆದುಮಂ ಎರುವುಮ MTCCಗೆ ಮ್ಯಾನೇಜಿಂಗ್ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಡೆಪ್ಯೂಟಿ ಕಮಿಷನರ್ ಆಫ್ ಪೊಲೀಸ್ ರಿಟೈರ್ಡ್ ಅಹ್ಮದ್ ಸೌದಿಯಾ ಸ್ಟೇಜ್ ವಡಾಗತುಮ ದಣ್ಣವಂ ಮಿ ಹಂದಾಣಿ ಫಿಲಯ ಹವಾಲು ವಡಾಗತುಮ ಅದಿ ಮಿ ರಸ್ಮಿಯಾತ ವಡಾಗೆನ್ ತಿಬ್ಬೆ ಮೆಹಮಾನುನ್ನ ಮುಖಾತಬ್ ಕುರವ್ವ ವಾಹಕ ಫುಳು ದೆಕ್ಕುಮ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ಇಜ್ಜತ್ತೆರಿ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮುಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜ್ಗೆ ಅರಿಹುಂ ವರಂ ಅದಬ್ಬರಿ ಕಮಾಯಕು ಎದಿದಣ್ಣವಂ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ಇಜ್ಜತ್ತೆರಿ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮುಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜ್ بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين والصلاة والسلام على رسول الله وعلى آله وصحبه أجمعين ميم أطلع موليج أمها لو بترايتم أدي ميتنا وداعين تببي مي أطلعه إكيكي رجشوجه بفلون مي دائرة إزتري مجلس ممبر رئيس مجلس نائب رئيس أحمد ناظم ملك دائرة عزت ممبر نوفل وزير أدي كونفونيتك مؤسسات هوجة ويرين راشوجة كي مؤسسات هوجة ويرين أدي مي حفلة دراغاتم بالله أدوسوا إمها لو بترايتون السلام عليكم ورحمة الله وبركاته أد ميادو ورا وفا very محفلك أور من نمتي بيني هذا موليك airport ورا جينا دوس وجه هذا من داتا دمّيغا ميتنوغا minister سفاها كوري فدان سادا ورا كنهاروي فاشاغنكن أوليتا دين كوميكس أور من مسكة مساروكار فشيغن حوالو ويروغا وين حسابون बेलिना में स्वरग गिना कंतर निम्मा होरी दे में गए बाई तफसील है लिपि केंदी है हम वारा गिना मसक्के तक अदि वारा बोर्ड आदे दे बजटुम वेस इतुरा वेरिएशन गोतुगा सत्य के वर गिना मिलियन रुपया वेरिएशन के गोतुगा वेस इतुरु कोग्गे निम्मे हिसाब का मशरूती एवी मेगे कुरिंग कुरेवन हुरिया मसक्के तक एको अदि इतुरा कोम्में कुरेंजे मसक्के तक आउट में मिदिया दोस्तों को कोड निम्मा kamuga hama bari huriha farattege furiha mebbarlu makiga nimma levi miyadumi huluwege midani huluwege midiyai ekamattaka auduge hituge me fumminum mulige lobveti raitonna marhaba danna warabboda marhaba mi airport mirashuge taraggiya hama yaginum ves warabbodu courier me libena waragina daira takun courierum hodumuge dorattaka mi airport wana खासकों इक्सोदी गोतुं रशा कुरियरम गेनेमुगा एयरपोर्ट वेगेंदानी इक्सोदी दोराटका एक तेरेगा हम यकीनु वेस फतुरकम के दायरा की मुहिम दौरे अदा कुरान दायरा कवान और रियास इंतखाबुगा वेफुरी बहुत हंदे अबूरी मिरशुगे फतुरकम और वौदुविंग दे रशें हिक्कुनुनिया पड़ुतेरें फुर्सत तक होदा दे इन्वेस्टमेंट तक अदि हिक्का फे बिमुम वेस
ಟೂರಿಸಂ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಫುರ್ಸತ್ತ ಹೋದ ದೇಣ ವಾಹಕ එකමං එම මුහිම්මි එයාපෝට් හුළුවිගෙන් දියුම් එහෙම මියදු වෙනි එකන් හාසිල් වෙෆ ඉරාදුකවියා ටූරිසම් මිනිස්ට්‍රීන් තිබේ ෆුන්නා ගොලි වඩාගෙන් දෙග්මෙ මරහදා කන්තත්ත රයිතුන් එදේ ගොත අවුන් බට්ටම් කොද්දේන ඉරාදුකවියා අවුන් තිය ලොබෙති රයිතුන්න වී වවුදු ෆුද්ද දේන හැම යකීග මි අතොලුග තරග්ගිය වෙස් මියාපෝට් වරම් මුහිම් mi sarahadduga rattaka jumlakon ataluga taraggiya airportuga sababun warak gina kurierunta annana lafa furumge datikan waage magun ne madu sarahatta gotogo in otum yadu numakam yai waage magun gaagandaka baagadiru terega komme hisabakum wes divehi rayitaka daturu kuravena goin otumaki ei awulmenge maagandu siyasate ehme e gotun මිරසුග මේ එයාපෝට් හොළුවෙන් දියාම වර කීන කන්තත්තක මිදෙන්නේ ෆදා මගු ෆහිවගෙන් එදනි ආද මියදු මී හැම ෆෙෂුමේ ඉරාදු කෙවියා මිරසුග තරග්ගිය කුරන් මුරි බෑවරු කංකය බහුරි අවුණු වෞද ෆුරි වරගෙන කන්තත්තස්සේ බහුරි ඒගේ තෙරේග දෙමිදෙන්නේ ෆදා ෆතුරර් කංග දායිරා තරග්ගිය කුරුන් මගු හෙදුමුග මෂ්රූ කුරියගෙන් දියු ආද අවුණු වෞද ෆොන්නාන රගල ෆෙම්වරුග මිරසුග මගුත හදා දෙනකම ඉරාදුකවියා මියන්න ආහාරු තෙරේග ඒ මස්සු අවුන් මෙ කුරිය ගෙන්දන් නිම්මා ෆවාකන් දන්නව ඉරාදුකවියා දෙහා සබ්බිස් වන ආහාරු තෙරේග මිරසුගේ මගු හෙදුන් මස්සු අවුන් වවුද ෆෙගොත කුරිය ගෙන් ගොස්තේනවා කදන්නව මිහාරු සොයේ කුරේ ෆවේ MTCC යකීග හොස්පිටල් රීජනල් හොස්පිටල් ගේ ඉමාරෙන් එළො ඒ සවුඩ් වෙෆයි වවුද ඒ මෂ්රූ ෆෙෂුම යෝති මිහාර තයාර වෙෆ අමලි ගොතුම් ෆෙෂුමගේ ෆරහලාගේ යෝති අවුණු හැම උම්මීදු කුරන් ෆෙෂෙන්යා මියදොස් ෆෂන් ඒකමුගේ හැම අවුණුගේ වරබොඩු උම්මීදෙන් එබ රයිතුන් බේනුම් වා කන්තත්ත හැම චිහිගෙන් දා සිහි දායිරයි වර මුහි මෂ්රූගේ එහෙම අවුණුෙන් වාණි මේද ඒප්‍රිල් මහෝගේ සාදවන දුවහු ඒ ඉමාරෙන් එළුම සොය කොෆ adi ituru khidumetta ituru kurumuge masakkeves dialysis khidumata mifada kanta muwazzafun hoduma mifada gina kantatta oga sarukaram waran iskamedden wara gina kantatta hamajassa adinumuge masakke miwani kureifa adi kuriya vesebade ehen daira ka balalanya me muhimmad daira ki gedur velika bohiya wahika awmen waane ulan koffa mi mahuge terega terawana du ulan kurin ಫನ್ಸಾಸ್ ಹರ್ರಶುಗ ಅವಡು ವೌದು ವಾ ಹೌಸಿಂಗ್ ಮಶ್ರೂತ ಹಿಂಗ ಏಗ ತೆರೆಗ ಮಿರಶುಗ ತಿನ್ಸ್ದೇಕ ಹೌಸಿಂಗ್ ಇಟ್ಟು ಹೇಳು ತಿಬೆ ಫುನ ಫೆನಿ ವಡಾಣ್ಣವಾಣ ಹಿಮನಾ ಫೊಣ್ಣಾಣ එහෙම ඒ ටෙන්ඩරින් ප්‍රොසෙස් ಗೆ ತೆರೆಗ ಅವಡು ಮೆ ಉಮ್ಮೀದು ಕುರಣಿ ಅವಡು ಮೆನ್ನ ರಂಗಳು ಫರಾತೆನ್ ಹಮಚಿಗೆನ್ ಗೊಸ್ ඒ ಮಶ್ರೂಸ್ ಫೆಶೇನ ಕಮ ಮಿರಶುಗ තින්ස්තේක හවුසින් යුනිට් එළුමගේ මස්සු වෙගෙන් දාන හැම යගීනුම් වෙස් තිබේ ෆ්ලුන්ගේ උම්මිය තවග වර ගින කුලත ජෙහෙන කමක හාසකෝ ජුවානුන්නා ගෙදොරරික නෙ ෆරාතක මිරෂන් අන්නම් බේනුවා ෆරාත තිබක වඤ්ඤා ඒ ෆරාතක වෙස් අවුණු හැම මරහබා කියන් මිගොත ඉන්ෆ්‍රාස්ට්‍රක්චර් ගායම් කරවේ හාසකෝ එයාපෝට් තන් හෙදි බින් හික්කේ රඩරෂකි සරහද්දී ගොතුන් තරග්ගී කුරුමුගේ විස්රුමුග එහෙන් රයිතුම් වෙස් බෑරි වාරත්තක වා ei demehetteni vitaragiyaka waana gotaki hasil waana gotaki rarashan hijura kurun abadi effas kurun ei waraboda ebbe konebbe ka guli lamihige nuniyan waana kame em hausi masho evani yulan kuraifa iradu kurviya emasho hama kuriya gendevena hame yakega awdu wawdwin gododon hima kurmuga masho eves kuriya gendan em wima migota nufeshi huri mashrota ki midennevī gota miyannaharu budget terega maguhedo mashru himenifai gota gondu don himay kuru mashru esa onu hama miyannaharu ge budget ga himana miyannaharu kuriya gendan awonu waani nimma ade mirasha kariga miyo nala fushiga wahakas dannawadan ade nala futta muyya guluwalum causeway akun guluwalum ki awonu derashav vesvivode iradu keviya midaturuga emasakke amali gotakum fashana gaaganaka hasteka falsahen a meter huri mide terega
මේ ගුළුවාලුමකි එක්සෝදි මසකත එක්සෝදි නෆා ඒගෙන් ලිබේ මසකත ඉන්වෙස්ට්මන්ට් එම්මි මිගොත ගුළුවාල එවණීම එෆ්එස් කුරවණීම දෙරශුග රයිතුන්නම ස්වාදාය බහොරි දැන් හැම යගිනොස් එම් බොඩ නාලා ෆුෂිග රයිතුන්න මිහාර නොදිබේ එත ෆසිය කමලිපෙන් දෙරශුග රයිතුන්න ස්වාදාය බහොරි MTCC එකේක මිහාර හවාල් කුරිෆවා මි මෂ්රූග EIS නිමිෆෝති හදා මසක්ක ෆෙෂිගෙන් නුහුට්ටි බාර කුරිය දානකම වුන් හැම යගින් කුරන් මෂ්රූග මුද්දතකන් වති හස්තේක දොස් ජහාෆකම යවර අවහන් නිම්මානකම වුන් යගින් කුරන් එහෙම මි මෂ්රූ මියද ෆෙෂිගෙන් ගොස් දිමේ රුග අවුන් හැම යගින් කුරන් මීගෙන් හැම මි දෙරෂ වරගින ෆෑදාවන් හැම යකීක මුලි නාදා ෆුෂිග වුන් කුරිය ගෙන්දන් මිදතුරු නාදා ෆුට්ටන වෙද්දන් එහෙනම් කෝස් වේග වාහක දන්නවාදේ වේති දන්නවාදනේ අවුන් ඉතුරු වවුදු දෙකම වෙ සොන්නානේ නාදා ෆුට්ට ඒ බඳරු ඉතුරු අප්ග්‍රේඩ් කොද්දින උනේ බොඩ කොද්දිනුගේ වාහක අවුන් දෙන්නෙවි আদি නාදා ෆුට්ට වෙස් මිහාරු ඔයි වරවුරේ බින් ඉතුරු කුරන් අවුන් වවුදුවින් ඒ කොමෙ ගොතවිස් ජියෝග්‍රැෆිකලි මිහාරු එක්ගොත බදාරුගා hama bing ituru kurumaki kuranche hena kame guluwali kamuga vies eima midemashru bing hikuma ekuga bandaru bodu kuruni bandaru upgrade kurum mashru ekko bing hikumoge mashru demashru ekko miyanhar budget ka jahage miyanhar kure gendana haka dannawa ade dedairage masakke dedairage himene dera ade awun miwahakta mi dannawadi denhuri radashka wahaka mimatolge henrattoge wahaka mita nudenne vies nudenne wonnamas awunu eden ekama kambodu nudevuma mi atoluga hama huriha rashegga awunu vi huriha wawden hama wara rangala kuriya gendana kuriya geba gen deve amali gotun feshumattaka wanje tayari taswan evves wawden handane nunete komme wawdaki document korevigen eya waragina masakketaka hinga wawdutake muli rajyek huriha rashegga huriha kankolegas awun menna hawaliruga eki sobtaka adi hutti furi gina masakketake huri miharu ege tereng hama waragina masakketta restart kurumattaka adum feshumattaka evani hama huriha kamen nimmifa ege tereng alaf feshumasha adi hutti furi gina masakketake feshuma awudu miharu eswana tinsteka nuwadiha mashruwe migota muli rajyege kankoltawga tinsteka nuwadiha mashruwe eki kumfunitaka soikofa awun men misarukaru miyaharu terega soikofawane ei sarukaruge eki kumfunitawge mi tereng kura masakke ei sarukaruge hissawa kumfunitawge verin vesmitabe tibbevi e kumfunye mobilize efa nuniya miharus masakkataka gospawa rashegga denhuri hen masakketta mi hawal kuri eves hama cost effective ko masay kurmattaka warak gaatun sarukaruge huriha idaraku guligen mi masakketta mi tartib kurani avaha feshumattaka komme hafta ku hen awundus rais of yoga baddalume bawa hama huriha befulun ekuga mikankam bara gendi umoga masakketta ke bakuran finance ministry terega komme duwaha ku hen masakke hinga em team ek gotuga warugada team ek gotuga huriha wazirunna mds guligen ekankan edani ehima midanna ole wahaki mi atoluge huriha shigra itunna adi rajyege huriha shigra itunna ste yagin kamaki awunmen mi gota rajyege huriha kan kolege furi huriha wawde fuddumuga waras samal kan ebedeme mi aharu terega mi gota mi kantattoge tereng fashan huri kan fashane wahake adi miyannahara tawal ko furi kan daane egottakka anu flu hundane mi de tereng awunu press conference deving edo dekkin presentation ne ega dekkin huriha mashrutake miharu fashan tawal kuref nuniya tartib kuref goy ega mi dadnawali hamekeni visna feggotennu hama khande elifa huri hingamunda sarukaruge siyasat e midenne tinsteka node mashru adi turu visaka mashru ege tereng parang hasse quran adi mi hafta terega adi kuriyan wai detin hafta terega akiga adi ituru gaagandaka tinsteken ha mashruga soy kurevena ege terega private sector ya hulwada mashruta simene ehma hastekune assateken ha mashru media february feshigen kuriyam me demahaka ekkolla fiya mi gayanaka hator fas mastu terega awudu mi hawal kurane ki kumfunitaka bar speed ka masakketta gengos iradu kanima mataka
එමිම රාජ්‍යක හුරිහා කංකොලෙග්ග අවුණු වී වවුත්ත එකි දායිරාතකු එයි මගු හෙදුම් කමුග වියස් බින් හික්කුම් කමුග වියස් බන්දරු හෙදුම් කමුග වියස් අදි ස්කූල් තකා බෙහෙ එකි කාල ඉන්ෆ්‍රාස්ට්‍රක්චර් මෂ්රූ කමුග වියස් සිහි දායිරා කමුග වියස් කුලි වරුගේ එකි කාල මෂ්රූ තකමුග වියස් කුනි මෙනේජු කුරුම් මිහෙන් ගොස් හුරිහා දායිරා හිමිනේ ගොත වරස් සමාල් කන්දීගෙන් එකංකම් කුරවේ නග මිදනි හැමජස්සා ෆෂාගෙන් කුරියක් ගෙන්දියෝ කුරියගේ දනි අවුණ මෙන්න ෆුරිහම යගෙන්කම් ඉරාදු ක්‍රවිතියබේ අවුණ මෙන් විමසක්කත්ත කාමියබ් කුරවේන අවුණ මෙන්න මිකංග කුරවේන ගොයි ඉංගේ කුරවේන ගොත රාවයාගේ මිගෙන්දනි එහිම එව්ස් කම්බොඩෝ මෙන් නැති ඉරාදු ක්‍රව මිකංකම් දාන එහෙම අවුණ මෙන්ගේ මසක්කත්ත මිගොත ෆෙනිගෙන්දනි මිසාදක बैंकिन दायरा बे जस बीएमएल के फुरिया में यही तेरे कमाया कीगा राज्य के हुरिया कंकोलेगा आउट में बौद्धवी को तब एटीएम तब से दनी हुड़वम ब्रांच तब हुड़वंग आउट बौद्धवी 12 वर्ष कर रंग एडर सुका ब्रांच तब सोलो मसे के दनी कुरिया आउट हीवनी मिमस तेरेगा मियातोलुगा एटीएम ने एडर सुका एटीएम तब हुड़वेने हैं हुड़वंग होती हमजीफा आदि एगोतंग हम कोम्मे हफ्त्यागनुने कोम्मे महेगे तेरेगा हुरिहा तोळेग्गा बाकी हुरिहा रशेग्गा एटीएम हुळुवम दाण आदि ब्रांच तंग हुळुवम तंतागा हम तरतीबुन दाण ए वर बार हम हुरिहा सेक्टरेगा मसक्केत्ता मीगणि हुरिहा सेक्टरेगा मसक्केत्ता हुरिहा दिमालक रैतुन्नं हम खिदुमे दिनु मट्टका एव्वेस दिमाले एव्वेस रशे एव्वेस अतोळे बाकी नुको रैतुन्न खिदुमे दिनु मट्टका आवड मंगे मसकेत्ता मी कुरणी एमिरादु कविया आवड कुरिंग वे सम दन्ना फे गोता मियाहारा मियन्नहारा देहार दोस वेगेंदाणी अमली नतीजा निर्दिनु मसकेत्ता के कुरविगेंदार तकशे हुरिहार शेग्गा कुಳಿವರ ಕುಳೆ ಹುರಿಹಾ ವಸೀಲೆತ್ತ ಮಿ ದೇಹಾರ ಬಹಾಲ್ಯಾಂ ಗಾಯಂ ಕೊನ್ನಿಮುಮ ಕುಣಿ ಮ್ಯಾನೇಜ್ ಕುರುಂಗೆ ವಸೀಲೆತ್ತ ಮಿಯಾಹಾರುಗೆ ನಿಯದ ನಿಮ್ಮುಮ මිහෙන් ගොස් වෞද ෆරි හුරිහා කම එයි මිරාදු කවියා කුරෙන් මේ දෝස්තෝගා ෆෙන්නානි මසකෙත ෆෂන් හුරි මසකෙත ෆෙෂේතන ෆෂා ෆරි මසකෙත නිම්මාෆා එකංකම රයිතුන්න හවාදු කුරෙගෙන් දාතන් කුරෙන් වෙත්තාගා අවුඩහම වගුතු ලිබේවරකුන් වරන් ඉස්කන්දීගෙන් හැම මිගොතර රෂ දානං රාජ්‍යක හුරිහා රෂේ කව කුරුමට්ටක දියුමට්ටක අවුන් වාණි නිම්මාෆා එහෙම ලස්නුවේ මිගොතන් හැම හුරිහාශකස්තාන් අවුඩ ගස්තු කුරන් ආදේ අදීසෙෆාරු හැම මුලීගේ රයිතුන්න වරබ්බොඩ මර්හබා දන්නව මියදොමි හුළුවිගේ මිදියා දොරාශීගේ නතිජා ඉරාදුකේ රංගොල්වාණකන් අවුඩ හැම දන්නවන් තිබේ ෆලුන්ගේ උම්මියතවග කුලජස්සා දිනුමකි අවුඩ ලිබේ උෆා අවුඩකි තිය ලොබේති රයිතුන්ගේ ખાදිම් රයිතුන් හුවා ෆ්‍රී මීහෙ රයිතුන්න ටකා රයිතුන් එදේ ගොත කංකම් කුරුන් නෝන් එවස් විස්තුමෙන් නේ আদি අවුඩගේ නෝන් සිම්මෑවස්නේ අවුඩ එදෙනි රයිතුන් එදේ ගොත කංකම් කුරිය ගෙන්දම් රයිතුනා ගාතන් අන්නනි වෙසෙහිම් වෙගෙන් අඩෝහම් රයිතුන්ගේ ගාතන් ඈම ඒ ලිබේ හිංගමචිහුම් එයි වර තෆාතුච් මාලේග හුරෙෆ කවුන්සිල් තක මොස්සසාත මාලෙගෙන් ඔස්කෙන් බද්දල් කොගෙන් කංකම් කුරා ස්ටයිල් අවුණු ගපුල නොකර එහෙම අවුණු බේනු වරි රයිතුන් ගාතන් ඇස්කෙන් කංකම් බලා කංකම් කුරා එහෙම ඉරාදු කවියා මිගොතෝගේ මතින් මිරසුක තරග්ගියන් කුරන් හුරි හුරියා මසකෙත්තවස් අවුණු හම වෞදෆුරි කන්තත්ත වෞත ෆුද්දානකම ෆුරිහම යගින්කම් මිරෂා මියතොಳ আদি රාජ්‍යක හුරියාශක රයිතුන්න දෙබොන් අවුණු වක්වේලාන අවුණුගේ දුආයකි और में पूरा मसकत होगा अल्लाह सुब्हानहु व तआला बरका लहुम आमीन व मा तौफीक़ी इल्ला बिल्लाह अलैहि तवक्कलतु व इलैहि उनीब वस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू शुक्रिया इज्जत रईस में रस्मियात निम्मालानी दिवेहि राज्यगे फखुर वरी कौमी सलामुगा बैर वडागन देवुम उरिहा बेफुलुं कोळत्तेदु वडागन देवुं एदे
ಅದರ ಮಂದೆಮ್ಮೆ ತಿಬೆಫ್ನಾ ಹಮ ಮಿ ಮೊಲಿಂ ವಗುತಂ ಮೆಕೆನಸ್ತನಿ ಮೊಲಿ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಹುಳು ಮಟ್ಟಕ ಬೇಗ ಖಾಸ್ ರಸ್ಮಿಯಾತ್ ವಗುತಂ ಅದೆ ಮಿ ರಸ್ಮಿಯಾತ್ ಗ ಮೊಲಿ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ರಸ್ಮಿ ಕಂ ಹುಳು ಬಾದೆ ವಾಫ್ ಮಣಿ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ಇಜ್ಜತ್ ರಸು ಜಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮೊಯಿಸ್ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಹುಳುಂ ಗ ರಸ್ಮಿಯಾತ್ ಎಮನ್ ಫಾಂಡ್ ಮೇರ ಶವಾಡಾ ಗಣ್ಣು ಮಾಕೀಗ ಎಮನ್ ಫಾಂಡ್ ಗ ಅರು ಗ ವಾಡಾ ಗಣ್ಣವೆ ವಜೀರುನ ಮಿವಣಿ ರಶು ರೈತುಂಗ ಫರಾತಂ ವರ ಹೂನ್ ಮರ್ಖಬಾ ದಣ್ಣವಾಫ මේ රස්මියාත් ගමන් ෆන්ඩක වාක්ෆල බලාලාර මේ එයාපෝට් හුළුම්ගේ මේ හෆ්ලා වෙගෙන් මිදෙනී හම මුලි මේ අතොල ලිබෙගෙන් දාවර තාරිහි කාමියාබියක ගොතු ගමන් ක්වාන් මුනි ෆාකුර බාෆ हादसको इज्तिमाई गोतुना इक्तिसादी गोतु में एयरपोर्ट के सबबु में सरहत इतुरु कुरेरुन तक लिबिगन दानकं रेस जमहूरिया के वाह फ्लुगावनी फाहक पुरवाफ एयरपोर्ट हुलुम में बेवे खास रस्मियात गए तेरे में रशो रईतुंग फरातुन आदमी मशरू के कॉन्ट्रैक्ट आदम टीसीसी के फरातुन खास हंदानी फिले रेस जमहूरिया वाफ वाकम फाहक पुलवे आदे एमन फान के में दत्तुर फ्लुगे तेरे एयरपोर्ट हुलुम गए इतुरा में नाला फुटा मुली गुड़वाल मटका कोसवे को गुड़वाल के मशरू रस्मी को फटवा देवान आदिया आएगा 1 मिलियन गस इंदुम के प्रोग्राम के तेरे में मोली एयरपोर्ट का गस इंदुम के प्रोग्राम इस रेसो जमहूरिया इफ्ताह को दे मम्मी वनी हम जेफा अमित वेफना हमें एयरपोर्ट हुल में मेरा रस्मियात निमाले कमकण कोने स्वाह को ले में दे मास्टो के लाइव कवरेज समकुरे तागा गणस्तेन वाह का दरनवाल में योगताल में एयरपोर्ट हुल में बेवे खास रस्मियात के कवरेज निमाला अवकेलाना अस्सलाम वालेकुम।